राजऊ चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हवे चलाई राजऊ थोड़ी हमके ना कमाए बाहर जाई राजऊ थोड़ी हमके ना कमाए बाहर जाई राजऊ एगो ले ली टेम्पू हवे चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हवे चलाई राजऊ चलाई राजऊ हो चलाई राजऊ हो चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हवे चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हवे चलाई राजऊ जिला बहराइच से भरी सवारी अटिकोरा मोड़ बाजार पिया दिहा तू तारी तो जिला बहराइच से भरी सवारी टिकोरा मोड़ बाजार पिया दिहा तू तारी होई हमें बहुत कमाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ चलाई राजऊ हो चलाई राजऊ हो चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ महसी महाराजगंज में भीड़ होला भारी हुजूरपुर चलई है गाड़ी पिया हो संभारी त महसी महाराजगंज में भीड़ होला भारी हुजूरपुर चलई है गाड़ी पिया हो संभारी कहतानी तोहके समझाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ चलाई राजऊ हो चलाई राजऊ हो चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ जैता या बौड़ी जइहा जरवल टेसनवा कैसरगंज में चलैहा गाड़ी दाई के धियनवा जैता या बौड़ी जइहा जरवल टेसनवा कैसरगंज चलैहा गाड़ी दाई के धियनवा उमे सिंह उजाला बात माना राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ चलाई राजऊ हो चलाई राजऊ हो चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ एगो ले ली टेम्पू हमें चलाई राजऊ